सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद भवन में मंत्री सभे के लगत पाठशाला, प्रधानमंत्री पूछतन एकाएकी सभे मंत्री से 3 गो सवाल। मंदसौर में पंचांग के आधार पर 8 रोज पहले ही 75वां स्वतंत्रता दिवस समारोह मनावल गए। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 38,628 हो गए। पिछलका 24 घंटा में 617 आदमी के कोरोना से मौत के खबर है। जॉनसन एंड जॉनसन कंपनी के एक खुराक वाला कोरोना वैक्सीन के इस्तेमाल के मंजूरी अपन देश दे देला। गर्मी बढ़े से लद्दाख के पेंसुलुंगप्पा ग्लेशियर दिन पर दिन सिकुड़ रहा है। जातिगत जनना के लेके आरजेडी जगह जगह पर कैलक प्रदर्शन। अब डीजल के जगह पर हाइड्रोजन से चलावल जा सका है रेलगाड़ी। समस्तीपुर में बैंक ऑफ इंडिया के शाखा से 16.76 लाख रुपया के लूट हो गया। टेरर फंडिंग मामला में जम्मू कश्मीर के 40 से ऊपरे जगह पर एनआईए के पड़ल है छापा। राज्य में वज्रपात से 11 आदमी के जान जाए के खबर है। मोहनिया के पतेलवा भीर पेड़ से एगो स्कॉर्पियो टकरायल, जेकरा में एगो दंपति समेत 3 आदमी के मौत हो गए। नासा के रोवर मंगल ग्रह से माटी जुकावे में असफल रहल। साइबेरिया में भेटायल 28,000 साल पुराना एगो शेर के अवशेष। तालिबान 2 गो प्रांतीय राजधानी पर जमौला कब्जा। त दोसर का तरफ एहू खबर है कि 24 घंटा में 385 तालिबानी आतंकी के मारल गए। पाकिस्तान में मंदिर तोड़े के मामला में 50 आदमी के गिरफ्तार कैल गेल है। तालिबान अफगानिस्तान के थाला के साहेब गुरुद्वारा के निशान साहेब वापस लौटा दिलक। यूनान के जंगल में लगल आग एकदम से बेकाबू हो गलक है। सैकड़ों घर जर के राख हो गलक है। आग समुद्र तट के तरफ बढ़ रहा है। बिहार सरकार के उद्योग मंत्री शहनवाज हुसैन कहलन कि गया में उद्योग विकास रेल करल जाए हर संभव प्रयास। रामपुर थाना के मोहन नगर में एगो ठेकेदार से अपराधी 4 लाख रुपया लूट लेलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 369 के आयोजन करल गया, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलका। गया केंद्रीय कारा में बंद 33 गो कैदी कर रहलन है न्यूट्रिशन के ट्रेनिंग। सोन नदी के पानी फाल्गु नदी में लावे के प्रयास करल जा सका है। राष्ट्रीय हस्तकरघा दिवस पर सम्मानित करल गेलन मानपुर पटवा टोली के बुनकर। शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेड आज अतरी के मोहनपुर गांव में लगावत रक्तदान समारोह। और अब कुछ खेल के समाचार। ओलंपिक के 121 बच्छर के इतिहास में पहल बेर एथलीट्स के भाला फेंक स्पर्धा में नीरज चोपड़ा भारत के दिवौलन स्वर्ण पदक। वो अपन ई पदक एथलीट मिल्खा सिंह के समर्पित कैलका। पहलवान बजरंग पूनिया 65 किलोग्राम भार में कांस्य पदक जीतलन। भारत 1 स्वर्ण 2 रजत 4 कांस्य लेके ओलंपिक तालिका में 47वां स्थान पर है। त 38 स्वर्ण 31 रजत 18 कांस्य पदक के साथ ओलंपिक पदक तालिका में चीन नंबर 1 बनल है। इंग्लैंड के साथे पहिलका टेस्ट में भारत 209 रन के लक्ष्य भेटायल है। इंग्लैंड के कप्तान जो रूट लगौलन शतक। जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन राज्य में बाढ़ से स्थिति खराब हे। वर्षा अभियो बरसे के संभावना है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कैकन बार हाथ साबुन से धोथिन। जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे हो गए तो कोरोना वैक्सीन जरूर लगाथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।